सांबा असैंबली चन्हां हलके दे ग्रां जल्लोचक दे लोकें पीडीडी आफिस विजयपुर दे सामने प्रोटेस्ट कीता। प्रोटेस्ट करा 'रदे लोकें दा गलाना हा जे पिछले केई ध्याड़ें दा उंदे ग्रां दा ट्रांसफार्मर खराब होई गेदा ऐ ते लोकें आसेआ मैह्कमे दा ध्यान उस बक्खी दुआने दे बावजूद मैह्कमा टस शा मस नेईं होआ करदा। इस करी ओह् प्रोटेस्ट करने गी मजबूर होए न। इस मौके एक्सएन पीडीडी सांबा ने भरोसा दुआया जे उंदी मुश्कल दा नबेड़ा तौले कीता जाग। सांबा डिस्ट्रिक्ट दे बिच मंत्री पद रेहा, मंत्री पद रेहा, क्यों नहीं वर्कशाप बड्डी कीती गेई? छोटी जेही वर्कशाप ऐ, 20 तों 25 ट्रांसफार्मर इत्थै पेदे रिपेयर होने आह्ले, इत्थै की करन? एह् ते क्यों नहीं इसी बड्डा कीता गेआ? हर पीरियड जदों मंत्री पद रेहा, हर पीरियड च मंत्री पद रेहा इत्थै। 4 दिन होई गे ट्रांसफार्मर सड़े दे। साढ़े निक्के निक्के बच्चे न, पढ़ने लिखने आह्ले बच्चे न, रातीं उ'नें सौना निं, दिनें उ'नें स्कूल जाना, बेचारे करना केह् ऐ बच्चे? सानूं ट्रांसफार्मर चाहिदा, अलग सानूं ट्रांसफार्मर चाहिदा। भारती कला संगम आसेआ केएल सैहगल हाल जम्मू च कलाकारें ते पत्रकारें आसेआ अपने सरबंधत क्षेत्रें च योगदान देने ताईं सम्मानत कीता गेआ। कार्यक्रम दी अध्यक्षता बलदेव सिंह बलोरिया, Chairman Public Health and Sanitation Committee, Jammu Municipal Corporation होरें कीती। समारोह च सीनियर पत्रकार सुरिंदर शर्मा ते वीडियो जर्नलिस्ट नारायण दत्त गी उंदे योगदान लेई सम्मानत कीता गेआ। सीनियर जर्नलिस्ट ते समाज सेवी सुहेल काजमी होरें संस्था दे कम्मकाज उप्पर लोऽ पाई। अखनूर सैक्टर दी खौड़ तसील दे गौरमेंट हाई स्कूल हमीरपुर सिद्धड़ ते पंचायत घर पलांआला च बूह्टे लाने दी मुहिम तैह्त स्टेट फारेस्ट रिसर्च इंस्टीट्यूट आसेआ बूह्टे लाने दा कार्यक्रम आयोजत कीता गेआ। एह् कार्यक्रम स्टेट फारेस्ट रिसर्च इंस्टीट्यूट दे डायरैक्टर ओपी शर्मा हुंदी दिक्ख-रिक्ख च आयोजत कीता गेआ। इस मौके जंगलात मैह्कमे दे अफसर, पलांआला दे सरपैंच ते पैंच, मकामी कसान, स्कूली विद्यार्थी ते होर मन्ने-परमन्ने दे शैह्रदार बी मजूद हे। इस मौके कसानें ते मकामी लोकें गी बूह्टे बी बंडे गे। तो हम अपने स्कूल की तरफ से इनका बहुत बहुत आभारी हैं और आगे उम्मीद करते हैं कि ये प्रोग्राम जो है वो मतलब स्कूल में और भी ऑर्गेनाइज करें। इस टाइम पे जो चल रहा है, जो इन्वायरमेंट का चल रहा है, अगर पौधे नहीं होंगे तो जीवन नहीं होगा। अगर लाइफ को हमें आगे लाइफ लॉन्ग बनाना है तो उसके लिए पौधों का लगाना बहुत ही ज़रूरी है। इसीलिए मैं आज इस फॉरेस्ट डिपार्टमेंट का बहुत ज़्यादा धन्यवाद करना चाहूँगी। पंचायत में हम लोग आकर स्कूल के साथ मिलकर ये प्लांटेशन ड्राइव कर रहे हैं। अब ये सब जो आप प्लांट लगा रहे हो, सिर्फ यहाँ पे ही लगाए जाएंगे या क्षेत्र के आगे और स्कूलों में भी लगाए जाएंगे? नहीं, नहीं, इसके आज हम लोगों ने दो इवेंट ऑर्गेनाइज किए, एक आज ये हमीरपुर में और एक इसके बाद एक दूसरी पंचायत पलांवाला में भी हम लोग जा रहे थे। सांबा जिले दी घगवाल तसील दे बन्ने आह्ले ग्रां रघुचक्क च आईटीबीपी दी 47वीं बटालियन आसेआ विजय दिवस करगिल दे उपलक्ष्य च इक फ्री मैडिकल कैंप लाया गेआ। इस मौके लोकें दा फ्री चैकअप कीता गेआ ते उ'नेंगी मुफ्त दवा बी दित्ती गेई। लोकें गी बरसात च होने आह्ली बमारियें ते उं'दी रोकथाम करने बारै बी जानकारी दित्ती गेई। पास फीस नहीं होती, फीस देने के लिए 300-400 रुपया चाहिए। उसके बाद दवाई 1000 रुपये की डॉक्टर साहब लिख देते हैं, तो हमारे जो गरीब जनता है वो डॉक्टर के पास जाने से भी कतराती है। आज इन्होंने, आईटीबीपी ने हमारी जनता को एक बहुत ही अच्छा अवसर दिया है और मुझे यकीन है कि हमारी जनता जो है वो पूरा का पूरा इसका फ़ायदा लेगी। रजौरी जिले च बडून थमां थातरी तोड़ी 9 किलोमीटर लम्मी सड़क 9 ब'रें पैह्ले प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना तैह्त बनना शुरू होई ही, लेकिन इसदा कम्म अजें तोड़ी मुकम्मल नेईं होआ करदा। इस कारण लोकें गी बड़ी औख होआ करदी ऐ। सड़क बनाने दौरान निकलने आह्ला मलबा लोकें दियें जमीनें च सुट्टने कन्नै बरसात च बरखा दा पानी उं'दे घरें च जमा होई जंदा ऐ। लोकें मुतलका मैह्कमे शा मंग कीती ऐ जे सड़क बनाने आह्ले ठेकेदार खलाफ अद्धा-दुब्बा कम्म करने लेई कार्रवाई कीती जा। अरसा दराज तो ये हमारी रोड जेह्ड़ी ऐ, इसको अर्थ वर्क कर गए। गौरमेंट ने, मुतलका एडमिनिस्ट्रेशन ने हमारी तरफ कोई तवज्जो नहीं की। लिहाजा मैं गवर्नर साहब ना, डीसी साहब ना और मुतलका एडमिनिस्ट्रेशन ना मैं या मेरी दरख्वास्त है कि हमारी इस रोड को कम जेह्ड़ा है जल्द से जल्द शुरू किया जाए। हमारी इस सड़क की पमाश की जाए और हमने मुआवजो दित्तो जाए और ये नाली कंप्लीट की जाए, सड़क ठीक की जाए। और बिल्कुल कोई तवज्जो नहीं करते, तो इस वास्ते हमारी ये दरख्वास्त है कि हमारी आवाज़ पुजनी चाहिए, अगर नहीं तो फिर हमने फिर और कोई रुख अख्तियार करना होगा। उधमपुर जिले दी पंचैरी तसील दे ग्रां पीं धार दे लोकें च पीएचई मैह्कमे खलाफ बड़ी नराजगी ऐ। मैह्कमे आसेआ 20 ब'रें पैह्ले बछाई गेई दियां पाइपां त्रुट्टी भज्जी गेई दियां न जां फ्ही लीक होआ करदियां न। इ'नें पाइपें दी ना ते मरम्मत कीती गेई, ना गै इं'दी थाह्र नमीं पाइपां बछाइयां गेइयां। इस कारण लोकें गी पीने आह्ले पानी दी सप्लाई नेईं थ्होआ करदी। लोक पानी दी थोड़ दे चलदे बड़े परेशान न। इत्थै पानी दी बड़ी गै प्राब्लम ऐ। इत्थै पाइपां लग्गी दियां, कम से कम 20 साल होई गे साढ़े पाइपां लग्गे दे। उत्थै अज्ज दिन तक इक दे बारी बी पानी निं मिले दा ऐ। ओह् पानी जाना चाहिदा। इत्थै जो बी लीकिंग, इन्नियां पाइपां लीकिंग ऐ, दिक्खने कोई राजी गै निं ऐ उ'नेंगी। साढ़े 50 घर न जेह्ड़े पाइपां लग्गी चुकी दियां, 20 साल होए पाइपां लग्गे दे, उत्थै अजें तक पानी इक दिन बी निं मिले दा ऐ। प्राब्लम एह् ऐ, पानी ते बिल्कुल निं ऐ। हौदे च पानी औंदा, लेकिन अग्गें पाइपां सारियां फट्टी दियां, पानी बिल्कुल निं पुजदा। दो-दो बाल्टियां निं पुजदा। इक कोई कदें थ्होंदा, कदें नेईं थ्होंदा। टाइम टेबल कोई निं होंदा।